तब बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। सही दीवाना गोरी और गोरा के हमर जान ले लियावे के भला तबे हम गोर तो गलो के लगली। हां इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा कि कंजूसी ना करत तारा। अरे नाही हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला सुनो बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात। बोला